विरुद्धार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द सौम्य तीव्र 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 प्रगती अधोगती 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 सरळ वक्र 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 तेजस्वी निस्तेज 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 जर्जर जर्जर निरोगी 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 वृद्ध तरुण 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 असक्त सशक्त असक्त सशक्त सशक्त अशक्त सशक्त असशक्त सशक्त अशक्त सशक्त अशक्त सशक्त अशक्त सशक्त अशक्त सशक्त निरोगी निरोगी जर्जर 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 निरोगी जंगम स्थावर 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 जंगम म्हणजे हलवता येण्याजोगा जंगम स्थावर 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 सुधाविष हलाल गरड गरड जहर सगळंच आहे सुधाविष सुधा म्हणजे पियुष सुधा पियुष सुधा पियुष सुधा पियुष अमृत अमृतसुधा पियुष अमृतसुधा पियुष अमृतसुधा पियुष संजीवनी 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 अमृतसुधा पियुष विष हलाहल विष हलाहल जहर विष हलाहल जहर गरड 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 अग्रज अनुज अग्रज अनुज अग्रज म्हणजे आधी जन्मलेला थोरला अग्रज अग्रज आधी जन्मलेला अग्रज आधी जन्मलेला म्हणजे मोठा भाऊ थोरला थोरला म्हणजे मोठा अनुज म्हणजे नंतर जन्मलेला किंवा मागून जन्मलेला लहान भाऊ उन्नत अवनत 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 सरळ वक्र वाकडा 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 दाट विरळ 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 गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल सैल गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल गच्छ सैल भेद साम्य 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 मोकळा बंदिस्त मोकळा बंदिस्त बंदिस्त मोकळा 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 बंदिस्त अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी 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 अतिवृष्टी
वृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी ताज्यग्राह्य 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 ग्राह्य ताज्यग्राह्य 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 अतिवृष्टी अनावृष्टी अतिवृष्टी अनावृष्टी ताज्यग्राह्य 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 घर सदन भवन गृह आलय घर सदन भवन गृह आलय घर सदन भवन गृह आलय घर समानार्थी शब्द आहे घर सदन भवन गृह आलय आलय निकेतन घर सदन भवन गृह आलय निकेतन घर सदन भवन गृह आलय निकेतन समानार्थी शब्द आहे समानार्थी घर सदन भवन गृह आलय घर सदन भवन गृह आलय घर सदन भवन गृह आलय निकेतन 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 खेद हर्ष विरुद्धार्थी खेद हर्ष विरुद्धार्थी खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष सबल दुर्बल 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 देव दानव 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 देव दान देव दानव सबल दुर्बल सबल दुर्बल सबल दुर्बल सबल दुर्बल खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष खेद हर्ष सुसंगत विसंगत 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 अडाणी शिकलेला अडाणी शिकलेली अडाणी शिकलेली अडाणी शिकलेला अडाणी शिकलेला अडाणी शिकलेला अडाणी शिकलेला अडाणी शिकलेला अडाणी शिकलेला द्वेषस्नेह विरुद्धार्थी द्वेषस्नेह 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 सत्वर सावकाश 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 स्वाधीन पराधीन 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 अलग सलग अलगच्या विलग नाही अलग सलग अलग सलग अलग सलग अलग सलग मोस्ट टाइम पी अलग सलग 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 कामसू आळशी कामसू आळशी ए बी वाय इम्पॉर्टंट कामसू आळशी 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 सुरेल बेसूर सुरेल बेसूर सुरेल बेसूर सुगम दुर्गम सुगम दुर्गम सुगम दुर्गम सुगम दुर्गम सुगम दुर्गम सुगम दुर्गम अलग सलग अलग सलग अलग एकमत दुमत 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 दोन सुंदर वस्तूंमधील साम्य ओळखणे कठीण काम होते. या वाक्यात कोणत्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आला नाही आहे? पारख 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 सुंदर कुरूप सुंदर कुरूप सुंदर कुरूप साम्यभेद साम्यभेद सुंदर कुरूप साम्यभेद कठीण सोपे कठीण सोपे सुंदर कुरूप साम्यभेद कठीण सोपे सुंदर कुरूप साम्यभेद सुंदर कुरूप साम्यभेद कठीण सोपे कठीण सोपे सुंदर कुरूप साम्यभेद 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 कठीण सोपे दोन सुंदर वस्तूंमधील साम्य ओळखणे कठीण काम होते. सुंदर कुरूप साम्यभेद कठीण कठीण सोपे दोन सुंदर वस्तूंमधील साम्य ओळखणे कठीण काम होते. सुंदर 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 कुरूप साम्यभेद कठीण सोपे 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 धाटका थोरला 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 दोस्त दुश्मन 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 धाक निर्भयता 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 धनी नोकर चाकर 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 मालक नौकर धनी मालकच्या विरुद्धार्थी मालक नौकर
धनी नौकर चाकर, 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 मालक नौकर, मालक नौकर, मालक नौकर, मालक नौकर, मालक नौकर, मोदखंत, मोदखंत नाही, रोख उधार, रोख उधार बरोबर, रोख उधार, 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 मोदखंत, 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 रोख उधार, मोदखंत, रोख उधार, मोदखंत, रोख उधार, मोदखंक, रोग रंक राव, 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 इष्ट अनिष्ट, रंक राव, इष्ट अनिष्ट, रंक राव, मोदखंत, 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 रोख उधार, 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 विधायक विघातक, विधायक विघातक, विधायक विघातक, विधायक विघातक, विधायक विघातक, विघातक, विधायक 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 विघातक, रुद्र सौम्य, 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 इष्टनिष्ठ, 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 गरीब श्रीमंत, गरीब श्रीमंत, गरीबच्या विरुद्ध श्रीमंत, गरीब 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 श्रीमंत, रंक राव, मोस्ट टाइम रंक राव, रंकराव, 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 सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज, सतेज निस्तेज, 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 कृपण उदार, कृपण उदार, कृपण म्हणजे कंजूस माणूस, कृपण म्हणजे कंजूस माणूस, कृपण उदार, कृपण उदार, कृपण उदार, कृपण उदार, कृपण उदार, कृपण उदार, तेजस्वी निस्तेज, तेजस्वी निस्तेज, तेजस्वी निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, तेजस्वी निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, सतेज निस्तेज, दुर्बल बलवान, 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 आगंतुकाच्या विरुद्धार्थी आगंतुक आमंत्रित, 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 आघाडी पिछाडी, आघाडी, आघाडी पिछाडी, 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 आदि अंत, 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 आदीच्या विरुद्धार्थी अंत, आदि अंत, आदि अंत, आदि अंत, आदि अंत, आदि अंत, आदि अंत, आळशी कामसू, आळशी कामसू, आळशी उद्योगी कामसू, आळशी उद्योगी कामसू, आळशी, आळशी उद्योगी या फिर कामसू, आळशी उद्योगी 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 कामसू, इहलोक परलोक, इहलोक, इहलोक परलोक, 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 स्वदेश परदेश, स्वदेश स्वदेश परदेश, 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 उदार कंजूस, उदार उदार कंजूस, उदार कंजूस, उदार कृपण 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 कंजूस,
विघटन संघटन विघटन संघटन विघटन संघटन विघटन संघटन विघटन संघटन संघटन नॉट अ टन संघटन ठन विघटन संघटन मोस्ट टाइम विघटन संघटन ठ ठ टच्या बाद ठ जो होते तो ठ विघटन संघटन मोस्ट टाइम पे टन भी दिया हुआ है नो विघटन संघटन विघटन संघटन विघटन संघटन विघटन संगठन विघटन संगठन विघटन संगठन विघटन संगठन विघटन संगठन टन टन अबे ठन नहीं भाई सॉरी यहाँ गलती हो गई विघटन संगठन विघटन संगठन टन यहाँ भी टन है यहाँ भी टन ही होना है भैया ट ही होना ठ नहीं होना विघटन संगठन विघटन संगठन विघटन संघटन विघटन संगठन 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 कृश स्थूल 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 गरीब श्रीमंत रावरंक गरीब श्रीमंत रावरंक गरीब श्रीमंत रावरंक संतुलन असंतुलन संतुलन असंतुलन संतुलन असंतुलन संतुलन असंतुलन संतुलन असंतुलन शुचिर्भूत शुचिर्भूत अपवित्र शुचिर्भूत अपवित्र शुचिर्भूत अपवित्र मोस्ट टाइम पे शुचिर्भूत अपवित्र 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 शुभ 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 बेशुद्ध शुद्ध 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 बेशुद्ध प्रमाणिक अप्रमाणिक प्रमाणिक अप्रमाणिक अप्रमाणिक प्रमाणिक अप्रमाणिक प्रमाणिक अप्रमाणिक प्रमाणिक अप्रमाणिक अनुजग्रज विरुद्धार्थी बरोबर अनुजग्रज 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 सुकर दुष्कर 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 विधवा सुवासिनी विधवा सुवासिनी विधवा सुवासिनी विधवा सुवासिनी सुवासिनी विधवा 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 सुहासिनी सार्थ निरर्थ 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 जहाल जहाल मवाळ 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 उग्र सौम्य उग्र सौम्य उग्र सौम्य धूर्त भोळा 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 अश्वघोड़ा बाजी है तुरंग अश्वघोड़ा बाजी बारू है तुरंग अश्वघोड़ा बाजी बारू है तुरंग अश्वघोड़ा बाजी बारू है तुरंग अश्वघोड़ा बाजी वारू है तुरंग अश्वघोड़ा बाजी है तुरंग तुरंगम तुरंगम अश्वघोड़ा बाजी बारू है घोड़ा तुरंगम अश्वघोड़ा बाजी बारू है तुरंग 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 तुरंगम अनुजग्रज विरुद्धार्थी अनुजग्रज विरुद्धार्थी अनुजग्रज विरुद्धार्थी अनुजग्रज विरुद्धार्थी अनुजग्रज विरुद्धार्थी वंद्य निंद्य वंद्य निंद्य अनुजग्रज राकट नाजूक राकट नाजूक राकट नाजूक राकट विसंगत सुसंगत विसंगत सुसंगत विसंगत सुसंगत विसंगत सुसंगत विसंगत सुसंगत संगत सुसंगत विसंगत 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 सुसंगत सावकाश तत्पर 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 सावकाश
तत्पर सावकाश तत्पर सावकाश तत्पर सावकाश तत्पर सावकाश तत्पर सावकाश तत्पर सावकाश तत्पर प्राचीन अर्वाचीन मोस्ट टाइम प्राचीन अर्वाचीन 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 प्रारंभ समाप्ती प्रारंभ समाप्ती प्रारंभ समाप्ती प्रारंभ समाप्ती प्रारंभ समाप्ती प्रारंभ समाप्ती संक्षिप्त विस्तृत संक्षिप्त विस्तृत संक्षिप्त विस्तृत संक्षिप्त विस्तृत संक्षिप्त विस्तृत संक्षिप्त विस्तृत ज्ञात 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 अज्ञात अज्ञात ज्ञात अज्ञात ज्ञात अज्ञात ज्ञात अज्ञात ज्ञात अज्ञात ज्ञात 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 अज्ञात ज्ञात अज्ञात कपटी भोळा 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 आणि धूर्त धूर्त भोळा धूर्त मतलब भोळा धूर्त विरुद्धार्थी भोळा धूर्त विरुद्धार्थी भोळा धूर्त विरुद्धार्थी भोळा धूर्त विरुद्धार्थी भोळा होते ना धूर्त विरुद्धार्थी भोळा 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 धूर्त म्हणजे हुशार माणूस चालाक हुशार चालाक म्हणा धूर्त कृशस्थूल बरोबर आहे कृशस्थूल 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 कृश स्थूल कृशस्थूल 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 ग्राह्यताज्य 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 जून कोवडे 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 धनको ऋणक धनको ऋणक धनको ऋणक धनको ऋणक धनको ऋणक निष्काम सकाम निष्काम सकाम निष्काम सकाम निष्काम सकाम निष्काम सकाम निष्काम छक सकाम निष्काम सकाम जून कोवडे जून कोवडे जून कोवडे छान वाईट बरे वाईट किंवा बरे वाईट किंवा छान वाईट बरे किंवा छान वाईट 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 सदाचारी छछोर सदाचारी छछोर छिचोरा म्हणते तो छिचोरा सदाचारी छछोर सदाचारी छछोर सदाचारी सदाचारी छछोर सदाचारी छछोर सदाचारी छछोर उत्कर्ष अपकर्ष उत्कर्ष अपकर्ष मोस्ट टाइम उत्कर्ष अपकर्ष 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 उत्कर्ष अपकर अबोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड अबोल वाचाड बोल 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 वाचाड वाचाड अबोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड यश अपयश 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 तीक्ष्ण बोथट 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 तीक्ष्ण तीक्ष्ण बोथट अबोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड बोल वाचाड निरभ्र अभ्राच्छादित ये मोस्ट एम्पियर भाई निरभ्र अभ्राच्छादित निरभ्र अभ्राच्छादित निरभ्र अभ्राच्छादित निरभ्र अभ्रा अभ्रा छदित निरभ्र आभ्राच्छादित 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 फुरसत घाई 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 सधन निर्धन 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 कृपा अव कृपा करव कृपा अव कृपा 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 नदी तटी समार शब्द आहे नदी अपगा तटिनी तरंगिनी नदी अपगा तटिनी तरंगिनी नदी अपगा तटिनी तरंगिनी सरिता नदी अपगा तटिनी तरंगिनी सरिता
नदी अपघात तटीनी तरंगिणी सरिता, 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 हे समानार्थी शब्द आहे. आय व्यय विरुद्धार्थी, आय व्यय विरुद्धार्थी, आय व्यय, आय व्यय, आय इन्कम आहे. विरह म्हणजे दुरावा, आपादान विरोग, आपादान वियोग दुरावा, आपादान वियोग दुरावा, आपादान वियोग, आपादान वियोग विरह दुरावा, आपादान वियोग दुरावा, आपादान वियोग दुरावा. आय व्यय विरुद्धार्थी, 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 आय व्यय विरुद्धार्थी. राज्ञी, राजा राज्ञी, राजा राज्ञी, राजा राज्ञी, राजा राज्ञी, राज्ञ, राजा राज्ञी, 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 राजा राज्ञी. कर्कश मंजूळ, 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 कर्कश मंजूळ. सुज्ञ यज्ञ, सुज्ञ यज्ञ, यज्ञ सुज्ञ, सुज्ञ यज्ञ, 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 यज्ञ सुज्ञ, हे विरुद्धार्थी. सुज्ञ यज्ञ, सुज्ञ यज्ञ, सुज्ञ यज्ञ. राजा राज्ञी, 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 राजा राज्ञी. सुज्ञ यज्ञ, सुज्ञ यज्ञ. मलूल टवटवीत, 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 मलूल टवटवीत. शाश्वत क्षणभंगूर, शाश्वत क्षणभंगूर. अडवावरचे पाणी, क्षणभंगूर, शाश्वत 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 शाश्वत क्षणभंगूर, शाश्वत क्षणभंगूर, शाश्वत क्षणभंगूर. सूर, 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 सूर. कंटाळवाणे अविट, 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 कंटाळवाणे अविट. असमाधान, समाधान, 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 असमाधान, असमाधान, असमाधान. सुख दुःख, सुख दुःख, सुख दुःख, सुख दुःख. रागीट शांत, रागीट शांत, रागीट शांत, रागीट शांत. कष्ट परिश्रम, कष्ट परिश्रम, कष्ट परिश्रम, कष्ट परिश्रम विरुद्धार्थी है. कष्ट परिश्रम दिखा है तो ठीक है. भूख तृष्णा, भूख तृष्णा, भूख तृष्णा, मोस्ट टाइम भी भूख तृष्णा, भूख तृष्णा. संयोग वियोग, संयोग वियोग, संयोग वियोग. क्षर अक्षर, क्षर अक्षर, मोस्ट टाइम भी पाहिजे. क्षर अक्षर, क्षर, क्षर म्हणजे नष्ट होणे, अक्षर म्हणजे नष्ट न होणे. क्षर अक्षर, क्षर अक्षर, क्षर अक्षर, क्षर अक्षर. पार्वत्य, पाश्चात्य, पार्वत्य, पाश्चात्य, पार्वत्य, पाश्चात्य, पार्वत्य, मोस्ट टाइम पे पार्वत्य. पौर्वात्य, पौर्वात्य, पाश्चात्य. पौर्वात्य म्हणजे पूर्वात्य आणि पश्चिमात्य, पाश्चात्य. पौर्वात्य, पाश्चात्य, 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 पौर्वात्य, पाश्चात्य. प्राचीन अर्वाचीन, प्राचीन अर्वाचीन, प्राचीन, प्राचीन अर्वाचीन, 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 प्राचीन अर्वाचीन. पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी, पुरोगामी, प्रतिगामी. सनातनी सुधारक, सनातनी सुधारक, सनातनी सुधारक, सनातनी सुधारक, सनातनी सुधारक, सनातनी सुधारक, सनातनी, सनातनी, सनातनी सुधारक. आजी माझी, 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 आजी माझी. सुविख्यात, कुविख्यात, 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 सुविख्यात, कुविख्यात.
अनुजग्राज बरोबर आहे. अनुजग्राज कृशस्थूल बरोबर आहे. कृशस्थूल अनुजग्राज कृशस्थूल कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष आता शुक्ल शुद्ध पक्ष नाही शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष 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 द्रुतमंद द्रुत गती मार्ग म्हणतो. द्रुत मार्ग म्हणजे बहुत स्पीड सुपरफास्ट. एक्सप्रेस म्हणजे द्रुतमंद दैत्य दानव देवदानव दैत्य म्हणजे दानव होते. दैत्य दानव विरुद्धार्थी देवदानव द्रुतमंद वेद निर्वेद सज्जन दुर्जन तीक्ष्ण बोथट देवदानव नश्वर शाश्वत सफल विफल सुयोग कुयोग मोस्ट टाइम पे सुयोग आधीनंतर भाई तो सिंपल ही है ना. आधीनंतर विरळ गर्द शाश्वत चिरकालीन मोस्ट टाइम पे शाश्वत चिरकालीन समानार्थी शब्द आहे. शाश्वत चिरकालीन पण नश्वर शाश्वत संयोग वियोग कुरूप मठ्ठा चुकीचा आहे. मठ्ठ हुशार मोस्ट टाइम पे मठ्ठ हुशार हालाकी समृद्धी बरोबर आहे. हालाकी परिस्थिती समृद्धी हलाकी समृद्धी स्वागत बोलावणं हाव निर्लोभ ठीक आहे. अनुचित उचित वाचाळ बोल कुरूप सुंदर मोस्ट टाइम कुरूप सुंदर मठ्ठ हुशार कुरूप सुंदर स्वामीदास ताटे मोसाठी आहे. स्वामीदास सबला अबला दान भीक सबला अबला दान भीक खेद हर्ष घमंडी भी नहीं स्वामीदास कृष्ण धवल मोस्ट टाइम कृष्ण धवल काळा पांढरा विरुद्धार्थी पांढरा काळा पांढरा कृष्ण धवल सुंदर कुरूप प्रबळ दुर्बल किरकोळ घाऊक मोस्ट टाइम किरकोळ घाऊक
घाऊक किरकोळ घाऊक किरकोळ घाऊक किरकोळ घाऊक किरकोळ घाऊक मोस्ट एमपी आहे. किरकोळ घाऊक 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 किरकोळ घाऊक. रोख उधार मोस्ट एमपी. रोख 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 उधार रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार. कृशस्थूल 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 कृशस्थूल. रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार. किरकोळ घाऊक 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 किरकोळ घाऊक. रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार रोख उधार. कृशस्थूल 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 कृशस्थूल. सदाचार दुराचार सदाचार दुराचार सदाचार दुराचार. अमृतविष हलाहल अमृतविष हलाहल अमृतविष हलाहल अमृतविष हलाहल अमृतविष हलाहल. गरड अमृतविष हलाहल गरड. सुगंध दुर्गंध सुगंध दुर्गंध. घमंड भी नाही घमंडी मोस्ट आहे. घमंडी भी नाही दोबारा आहे. घमंडी भी नाही घमंडी. ग्राह्य त्याज्य बरोबर. ग्राह्य त्याज्य ग्राह्य त्याज्य ग्राह्य ग्राह्य ताज्य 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 ग्राह्य ताज्य. आय वे विरुद्धार्थी आय वे. रोगी निरोगी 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 रोगी निरोगी. काळजी म्हणजे चिंता समानार्थी शब्द आहे. आणि हे सव्यंग अपंग हे लंगडा लुला पांगडा. सव्यंग अपंग लंगडा लुला पांगडा. लंगडा लुडा पांगडा लंगडा लुला पांगडा. सव्यंग सव्यंग अपंग इसको बोलते हैं लुडा लंगडा पांगडा. सव्यंग अपंग समानार्थी शब्द आहे. लुडा लंगडा पांगडा सव्यंग अपंग. लुडा लंगडा पांगडा सव्यंग अपंग. दिव्यांग लुडा लंगडा पांगडा सव्यंग अपंग दिव्यांग. लुडा लंगडा पांगडा लुडा लंगडा पांगडा लुडा लंगडा पांगडा सव्यंग सव्यंग अपंग सव्यंग अपंग. आणि क्या बोलते सव्यंग अपंग और दिव्यांग. सव्यंग अपंग दिव्यांग. लुडा लंगडा पांगडा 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 सव्यंग अपंग दिव्यांग. समानार्थी शब्द आहे. ग्राह्य त्याज्य ग्राह्य त्याज्य ग्राह्य त्याज्य. रोगी निरोगी रोगी निरोगी रोगी निरोगी. आय वे आदि अंत विरुद्धार्थी आदि अंत बरोबर आहे. कठोर मृदू आदि अंत. आवक जावक बरोबर आहे. कठोर मृदू कठोर मृदू कठोर मृदू कठोर मृदू कठोर मृदू कठोर मृदू. आदि अंत आदि अंत. आवक जावक कठोर मृदू आवक जावक आदि अंत कठोर मृदू आदि अंत. आवक जावक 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 कठोर मृदू अडेल तट्टू समझदार. अडेल तट्टू समझदार मोस्ट टाइम पे. अभी तो आया था ये अडेल तट्टू समझदार मोस्ट टाइम पे. अडेल तट्टू समझदार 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 अडेल तट्टू समझदार. घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र. लहरी स्थिर लहरी स्थिर लहरी स्थिर लहरी स्थिर. घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र घमंडी नम्र. लहरी स्थिर लहरी स्थिर लहरी स्थिर लहरी स्थिर लहरी स्थिर. दीन श्रीमंत दीन. दुसरी वेलांटी दीनचे गरीब. दिन दुसरी वेलांटी गरीब येते. दिन आणि पहिली वेलांटी हा दिवस येते. दिवस. रात्र दिवस सुद्धा म्हणते. वक्ता श्रोता वक्ता श्रोता वक्ता श्रोता वक्ता श्रोता वक्ता श्रोता वक्ता श्रोता वक्ता श्रोता. श्रोता फक्त ऐकायला येणारा. वक्ता म्हणजे बोलणारा. वक्ता श्रोता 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 वक्ता श्रोता. ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता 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 अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता ज्ञाता अज्ञाता. सरळ वक्र सरळ वक्र सरळ सरळ
वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र सरळ वक्र मौन वाचाळ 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 हर्षखेद बरोबर आहे. हर्षखेद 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 शतीलाभ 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 आदि अंत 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 आदि आदि विरुद्धार्थी अंत आदि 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 अंत सद्भा विधवा सद्भा विधवा सद्भा विधवा सद्भा विधवा सौम्यभेद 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 हित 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 फिर्यादी आरोपी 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 आरोपी अवडंबर साधेपणा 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 पार्वत्य पाश्चात्य पार्वत्य पाश्चात्य पौर्वात्य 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 पाश्चात्य आधुनिक पुरातन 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 आशा निराशा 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 अवडंबर साधेपणा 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 नम्र विनम्र नम्र विनम्र नम्र विनम्र नम्र विनम्र नम्र विनम्र नाही वे नम्र उद्धट मोस्ट टाइम पे नम्र उद्धट नम्र उद्धट नम्र उद्धट मोस्ट टाइम पे नम्र उद्धट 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 अवडंबर साधेपणा अवडंबर साधेपणा अवडंबर साधेपणा अवडंबर साधेपणा अवडंबर साधेपणा आधुनिक पुरातन आधुनिक पुरातन आधुनिक पुरातन आधुनिक पुरातन आधुनिक पुरातन आशा निराशा आशा निराशा आशा निराशा आशा निराशा कामचुकर कामसू कामशुकर कामसू आळशी काम आळशी आळशी बोलतो ना आळशी कामसू आळशी कामसू हारजीत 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 नम्र उद्धट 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 उपकार अपकार उपकार अपकार उपकार अपकार उपकार अपकार उपकार अपकार उपकार अपकार सत्य मिथ्य सत्य मिथ्य सत्य मिथ्य सत्य मिथ्य गर्विष्ठ निर्गवि विनम्र उर्मट उमरट उमरट विनम्र उमरट विनम्र उमरट विनय मुजोरी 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 आमंत्रित आगंतुक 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 उपभोग्य वैराग्य मोस्ट टाइम पे उपभोग्य वैराग्य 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 योग्य अयोग्य योग्य योग्य अयोग्य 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 आरोग्य अनारोग्य मोस्ट टाइम भी आरोग्य अनारोग्य आरोग्य अनारोग्य आरोग्य अनारोग्य आरोग्य अनारोग्य आरोग्य अनारोग्य उपभोग्य वैराग्य उपभोग्य वैराग्य उपभोग्य वैराग्य उपभोग्य वैराग्य दयाळू क्रूर गंभीर अवखड गंभीर अवखड गंभीर अवखड महान लहान महान लहान महान लहान महान लहान महान विरुद्धार्थी लहान महान लहान महान लहान महान लहान महान लहान महान लहान बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचार चौदार भरती अहोटी ओहोटी ओहोटी मोस्ट टाइम भी भरती ओहोटी चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार बेचाव चौदार महान लहान महान लहान महान लहान
मनस्ताप मनशांती मनस्ताप मनशांती मस्त आहे. मनस्ताप मनशांती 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 मनस्ताप कर्मठ सुधारक कर्मठ सुधारक कर्मठ सुधाकर कर्मठ सुधाकर सुधारक कर्मठ सुधारक कर्मठ सुधाकर सुधारक कर्मठ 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 सुधाकर कर्मठ सुधारक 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 रणशूर पळपुटा रणक्षूर पळपुटा रणक्षूर पळपुटा रणक्षूर रणभिरू होता आहे रणशूर रणभिरू पळपुटा रणक्षूर रणभिरू पळपुटा रणशूर रणभिरू रणभिरू पळपुटा रणक्षूर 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 रणभिरू पळपुटा पराक्रमी भेकड पराक्रमी भेकड पराक्रमी भेकड पराक्रमी भेकड पराक्रमी भेकड भित्रात हिट बेकसूर कसूर कर्तव्य शून्य कर्तबगार मोस्ट एम्पी कर्तव्य शून्य कर्तबगार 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 अर्थ अनर्थ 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 इलाज नाईलाज इलाज नाईलाज इलाज नाईलाज इलाज नाईलाज इलाज नाईलाज इलाज नाईलाज उत्साह निरुत्साह उत्साह निरुत्साह उत्साह निरुत्साह उत्साह निरुत्साह उत्साह निरुत्साह उत्साह निरुत्साह अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित ग्राह्यताज्य मोस्ट एम्पी ग्राह्यताज्य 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 मंदी तेजी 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 अपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित अपेक्षित अनपेक्षित वाच्यता गुप्तता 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 सार्वजनिक खाजगी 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 शांतता अशांतता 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 महान लहान मोस्ट टाइम बी महान लहान महान लहान महान लहान महान लहान महान लहान धूर्त भोळा मोस्ट टाइम बी किती बार आहे धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त म्हणजे चालाक होते धूर्त चालाक तरबेजसुद्धा म्हणत आहे निष्णात तरबेजसुद्धा म्हणतात पण धूर्त विरुद्धार्थी भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त धूर्त भोळा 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 उदार कंजूस कृपन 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 सुख दुःख सुख दुःख सुख दुःख कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग बायको म्हणतो ना आपण भांडखोर स्त्री प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ कजाग प्रेमळ भोळा कपटी भोळा कपटी भोळा कपटी भोळा विरुद्ध कपटी धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा धूर्त भोळा तेजस्वी निस्तेज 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 तेजस्वी निस्तेज
तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज अजागड चालाख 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 श्रीमंत गरीब श्रीमंत गरीब श्रीमंत गरीब प्रखर सौम्य मोस्ट टाइम प्रखर सौम्य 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 निस्तेज सतेज निस्तेज सतेज निस्तेज सतेज निस्तेज सतेज तेजस्वी निस्तेज तेजस्वी निस्तेज नीटनेटका गबाळा नीटनेटका गबाळा नीटनेटका गबाळा नीटनेटका गबाळा नीटनेटका गबाळा नीटनेटका गबाळा निरागस पापी निरागस सूर निरागस हो म्हणते ना निरागस निरागस पापी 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 सुंदर कुरूप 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 हुशार मठ्ठ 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 यश अपयश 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 वाचाडा बोल वाचाडा बोल वाचाडा बोल वाचाडा बोल वाचाडा बोल वाचाडा बोल हुशार मठ्ठ हुशार मठ्ठ हुशार मठ्ठ सुंदर ग्रुप सुंदर ग्रुप सुंदर गुपूर स्वरूप धीट भेट भेकड धीट भेकड धीट भेकड धीकड धीट भेकड धीट भेकड धीट भेकड वात्रट सद्गुणी वात्रट सद्गुणी वात्रट सद्गुणी वात्रट वात्रट सद्गुणी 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 हुशार मठ्ठ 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 रागीट प्रेमळ प्रेमळ रागेट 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 प्रेमळ हुशार मठ्ठ हुशार मठ्ठ हुशार मठ्ठ हुशार मठ्ठ रागेट प्रेमळ रागेट प्रेमळ रागेट प्रेमळ निर्णायक अनिर्णित निर्णायक अनिर्णित देशी परदेशी सजीव निर्जीव बरोबर आहे. खालील प्रश्नामध्ये प्रत्येक शब्दापुढे दिलेल्या 4 पर्यायी शब्दांमधून दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी पर्याय शब्द ओळखा. फायदा लाभ दुर्लभ तोटा पर्याय ड फायदा लाभ दुर्लभ बरोबर आहे. फायदा लाभ दुर्लभ तोटा विरुद्धार्थी आहे. या खालील प्रश्नामध्ये प्रत्येक शब्दापुढे दिलेल्या 4 पर्यायी शब्दातून दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी पर्याय ओळखा. विरुद्धार्थी पर्याय फायदा लाभ दुर्लभ विरुद्धार्थी तोटा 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 लाभहानी फायदा तोटा दुर्लभ सुलभ साम्यभेद कृत्रिम नैसर्गिक तेजीमंदी पर्याय क्रमांक विपुलता ना. खालील प्रश्नामध्ये दिलेल्या शब्दापुढे दिलेल्या 4 पर्यायी शब्दांमधून दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी पर्याय ओळखा. आला टंचाई पाण्याची टंचाई विपुलता मोस्ट टाइम पे पाण्याची टंचाई विरुद्धार्थी विपुलता टंचाई विपुलता महागाई सत्काई काय स्वस्ताई अपकर्ष उत्कर्ष मोस्ट टाइम अपकर्ष अल्पजीवी दीर्घजीवी पराजय विजय मर्त्य अमर
मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर मर्त्य अमर अमृत सुधा पियुष विरुद्धार्थी विष हलाहल गरड विष हलाहल गरड विष हलाहल गरड विष हलाहल गरड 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 विष हलाहल गरड जहर विष हलाहल गरड जहर पियुष अमृत सुधा पियुष संजीवनी अमृत सुधा पियुष संजीवनी विरुद्धार्थी विष हलाहल गरड जहर विष हलाहल गरड जहर विष हलाहल गरड जहर अमृत सुधा पियुष संजीवनी विष हलाहल गरड जहर अमर मर्त्य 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 हुशार मट्ट अमर मर्त्य अमृत विष मृत जीवंत इसका है मृत जीवंत अंत अनंत रागीट प्रेमळ संकुचित व्यापक बरोबर आहे. विरोधी शब्दाची जोडी कोणती? संकुचित व्यापक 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 वर खाली उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ विरुद्धार्थी खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल उथळ खोल सूर दैत्य दानव मानव अच्छा दानव मानव सूर भद्रजन दुर्जन मोस्ट टाइम पे बाबा ये तो फंसाने वाला काम है. भद्रजन सधन निर्धन ये दो बार आहे. सधन निर्धन श्रीमंत गरीब दुर्जन सज्जन दुर्जन आणि भद्रजन भद्रजन अक्षर म्हणजे नष्ट न होणे अक्षर म्हणजे नष्ट न होणे क्षर साक्षर निरक्षर मोस्ट टाइम साक्षर निरक्षर विनाश निर्मिती विध्वंसक विधायक मोस्ट टाइम विधायक ताबडतोब सावकाश प्रतारणा सचोटी मोस्ट टाइम प्रतारणा सचोटी सौम्य तीव्र पुरोगामी प्रतिगामी प्रत्यक्ष साक्षात सौम्य प्रकार है ना सौम्य प्रखर साक्षात प्रत्यक्ष मोस्ट टाइम प्रत्यक्ष साक्षात प्रत्यक्ष